भाई हमार मनी मेरा जीरो से हीरो कैसे बने और इतना टिकटॉक से वो उठे, उसके बाद इतना बड़े स्टार बन गए जो आज इंटरनेशनल जियो सिनेमा पर आईपीएल में कमेंट्री कर रहे हैं। कितना खुशी की बात है भाई लोग। तो वो वीडियो आप लोग नहीं देखे हैं तो इस वीडियो में लास्ट तक बने रहें, वो वीडियो को हम प्ले करके दिखाते हैं। के साथे बड़न मनी मिराज शानदार मनोरंजन भोजपुरिया जनता के करेला इनका साथे हमनी के खेला तनी सन नया खेला और उहे अंदाजी दिखाओ तारे जॉन रउआ लोग इनके यूट्यूब पर दिखावेले और रउआ लोग इनके मनोरंजन करेले। तो एगो सेगमेंट बाटे मनी है तो फनी है। अच्छा रउआ लोग देखी लोग इनकी कितना फनी बाड़े। तो एजी का करे के बनू क्रिकेट के जॉन शॉट बा ओकरा के तरह अपना अंदाज में बताओ बा कि का कहाई। ठीक बा तब मान लो कि वो खिलाड़ी रिवर्स स्वीप मार दे का कहबो रिवर्स स्वीप के हम कहम कि चकमा शॉट। ई क्या है? ई चकमा का है कि बॉलवा के चकमा देख के जेने तेने उठा दे, माने देखैले कहीं और या मोरले कहीं और। आ देखी नया रिवर्स स्वीप के नाम मिलल बा चकमा शॉट। और बताओ मजा आवता भाई। अपर कट के का कहबो? अपर कट के ये कहम कि जैसे हमनी के कभी कभी लगी लेके खोद दिले से अमुआ के केनहू गाड़ी खोदी लेने गाड़ी या केनहू छटक के केनहू और गिरल तो उहे बात बा जे बॉल आवेला तो उ बस बैटवा से उका के उठा देवेले छक्का चौका हो जाला, उका के कहल जाला लगी शॉट। देख ली कोनी हसन्नू की नामोनी है ये अपर कट के को नया शॉट कर लॉगी लेके खोद देवे वाला शॉट गजब बतैला हो भाई, एकदम मजा लिया तरह। एगो सुपला शॉट होला बड़ा कहला उ कौन शॉट है? देखा सुपला शॉट ऐसा शॉट है कि हमरा लागल कि भाई सपना शॉट का हम ओकरा के सपना शॉट ए लेल की काहे कि सूत के उठ के लागल नींद में मारे लो केनहू मारे ले सूत के उठ के बैट भाजत रहेले एकदम लाठी लेखा। तो देख ली सुपला शॉट रुआ सुनले रहनी है, सुतला शॉट सुनले रहनी है। ये नया चीज बताइले आई ना मनी है आज एकदम ना मनी है। शॉट के तो हो गेल गेना के एगो गेना होला गुगली। हाँ मिराज के भाषा में उ का कहाई? ओके हम चुलबुली सो ओका के गेन को हम चुलबुली बॉल माने जोन गेनवा खेला को जाओ। हां उ खेला एने से ओने गुरकत रहेला गेनवा। हां मतलब हम कभी बुझाला कि कहीं हाथ से टेर नहीं खेन बॉलर के देख ली कितना बढ़िया कहले बड़े कि हाथ के कलाई के जादू भी जो लौकेला तो ओकरा के अब गुगली ना कहाई, अब ओकरा के मिराज के भाषा में चुलबुली गेंदा कहाई गुगली के। तो एगो नकल बॉल फेंकत हलो ई कौन गेना? एक हम नखोरल के नखोरल हिंग ने करले से नखोरल। हां आ ओके का करिए के लोग घुमावत रही नचावत रही ओके के उबार खबर करत रही लोग कि अगर जाई बॉलवा तो कहीं इन्होंने। हां तो देख ली लोग नया शब्द जौन मिलल बनु भूलैले रहो इनके ना भुलाई आई त नाहिए मनी है त ना मनी है। तो एगो बात भाई तो बड़ा बढ़िया बात बतैले बड़े और बड़ा नया चीज आज हमनी के सिखैले बड़े। ई मनी मिराज के भाषा में नु क्रिकेट